अस्सलाम वालेकुम दोस्तों परी खान मुमताज मौलवी लाइ हिकु सुठो पैगाम ॾिनो आहे, पर ही पैगाम सिर्फ़ मुमताज मौलवी लाइ न पर पूरे सिंध वासियुनि लाइ आहे। ही पैगाम तव्हांखे ॿुधी ॾाढो मज़ो ईंदो त हिन न्याणी जेके लफ़्ज़ चया आहिनि हिकु सुठा ऐं वॾा लफ़्ज़ चया आहिनि। हिन चयो आहे त असां सिंधी पहिरियां छा हुयासीं ऐं हाणे छा करे रहिया आहियूं। असां सिंधी पूरी दुनिया में मशहूरु आहियूं। जेकॾहिं महिमान नवाज़ी सिखणी आहे त मिसाल ॾींदो वेंदो आहे त सिंधियुनि वटां सिखिजे। हाणे असां पंहिंजो पाण खे पाण बदनाम करे रहिया आहियूं ऐं कहिड़ा कम करे रहिया आहियूं। ऐं हिन मुमताज मौलवीअ खे बि हिकिड़ी सुठी सलाह ॾिनी। हिन चयो त मुमताज मौलवी साहब तव्हां कंहिंजे चवण ते बि पंहिंजो फ़न न छॾियो, तव्हां पंहिंजो फ़न जारी रखंदा अचो। तव्हांखे अल्लाह सां इहा इज़त ॾिनी आहे, तव्हां पंहिंजो फ़न जारी रखंदा अचो। ही बयान ॿुधो। नाज़रीन, माया परी खान कल खां वठी ही जेको सोशल मीडिया ते ड्रामो पियो हले त इहो आख़िर आहे छा। असां प्यार करण वारा माण्हू, दुनिया असांजी मिसाल ईंदी आहे त जेकॾहिं महिमान नवाज़ी सिखणी आहे त वञी सिंधियुनि खां सिखो। हाणे उहे साॻिया ई माण्हू मिसाल ॾींदा आहिनि त जेकॾहिं झेड़ो करणो आहे, दुश्मनी सिखणी आहे त वञी सिंधियुनि खां सिखो। असां ही छा मैसेज ॾेई रहिया आहियूं माण्हुनि खे। नाज़रीन, कल खां वठी जेको ही हंगामो हले पियो सोशल मीडिया ते, इहो आख़िर आहे छा। अल्लाह साईं मुमताज मौलवी खे इज़त बख़्शी आहे, अल्लाह साईं हिनखे इज़त ॾिनी आहे। अल्लाह साईं जंहिंखे चाहे आसमान ते रखे, जंहिंखे चाहे ज़मीन ते किराए। मुमताज मौलवी हिकु सिंध जो सुठो फनकार आहे, उनखे ईअं बदनाम न कयो वञे। नाज़रीन, हूअं त सिंध जा खोड़ सारा फनकार आहिनि नाले वारा, अल्लाह साईं उन्हनि खे इज़त ॾिनी आहे, पर असांजे सिंध जा ॿ नाले वारा फनकार आहिनि, शमन अली मिराली साहिब ऐं मुमताज मौलवी सर। ऐं इन्हनि खे अल्लाह सां इज़त ॾिनी आहे। इन्हनि जो नालो आहे मुमताज मौलवी जी न्याणी जी तबियत ठीकु न आहे ऐं तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे त तव्हां हुनजे लाइ दुआ कयो ऐं असां बि हुनजे लाइ दुआ था कयूं त अल्लाह साईं हुनखे जल्द खां जल्द सिहत याब करे। मुश्ताक सरकी साहब, अव्हांखे गुज़ारिश आहे त तव्हां वहीद हकड़े ऐं अरशाद जागराणी जो मसइलो हल कयो। अहिड़े ई तरीक़े सां मुमताज मौलवी जो बि मसइलो हल करे छॾियो। सर मुमताज मौलवी, तव्हांखे गुज़ारिश आहे त तव्हां कंहिंजे करे पंहिंजो ॻाइणु न छॾियो ऐं सिंध जा माण्हू तव्हां सां तमामु घणी मोहबत कंदा आहिनि, प्यार कंदा आहिनि, त तव्हां पंहिंजो ॻाइण जो फ़न जेको आहे जारी रखो।